नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त उमरकोट जी सब्ज़ी मंडी शराबिन जो अड्डो बणियल। जी नाज़रीन, रिपोर्ट सैयद अब्दुल रहमान शाह के मुताबिक उमरकोट जड़े तारीख़ी शहर में शराब हर पाड़े में बिना कंहिं डप डाह जे 24 कलाक सरेआम विकिरो थियण लॻो। ख़ास तौर ते सब्ज़ी मंडी जिते पूरो अड्डो ठहियल आहे, जिते सरेआम माली शराब हलाए रहिया आहिनि। पुलिस ख़ामोश तमाशाई बणियल आहे। नौजवान नस्ल भी शराब जा आदी बणिजी विया आहिनि। शराब वापराइण सबबु कैंसर समेत ॿियनि ख़तरनाक बीमारियुनि जे फैलजण जो ख़दशो आहे। केतिरा ई माण्हू शराब पीअण सां पंहिंजी ज़िंदगी विञाए वेठा आहिनि ऐं कई जानियूं मुख़्तलिफ़ बीमारियुनि में मुब्तला थियण लॻियूं। उमरकोट शहर जे सियासी, समाजी तोड़े मज़हबी माण्हू DIG मीरपुर ख़ास ऐं SSP उमरकोट खे अपील कंदे चयो आहे त शराब विकिरो कंदड़ ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करे उमरकोट जी अवाम जूं ज़िंदगियूं बचायूं वञनि।